नमस्ते, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर के.पी. राज के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल हिट, बिल्कुल नया कंपोजिशन मेल फीमेल यानी यादव जी के गाना। यादव जी के हिट गाना, जातिवाद गाना भैया। अगर एकरा के बढ़िया से दिल से गायकी करते तो 100% बाकी गाना मार्केट में ब्लास्ट करी। जातिवाद मैटर है यादव जी के ऊपर, बढ़िया से के गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में बाजी। तो चलिए एगो बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा आ नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर वह सबके नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रिकॉर्डिंग नहीं हो पाओ, तक हमारे चैनल पे आ गए तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी में होखे चाहे भोजपुरी में होखे, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, जैसे ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, लयदारी सॉन्ग, चाहे बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, डफरा खेमटा, कोनो भी सॉन्ग लिखवा सकिले वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि अगर हमारे चैनल पर आ गए बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन हुआ सबन के मिले। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, कौन गाना है, कौन लय है, रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रुआ सबका बेहद पसंद है। पहले मेल के पाटो भैया कि भाड़ू ठत बबी के करा बॉल प खड़े उठा ली हम तो हेराई फल प। हे बाछी मान जा कि भाड़ू ठत बबी के करा बॉल प खड़े उठा ली हम तो हेराई फल प। तोर दीवाना लागे कौनो बहिरे ह। फीमेल पार्ट हो भी जैसे जवन महारत सीना में गोली गहिरे ह, मोरे लभर त बाबू एगो अहिरे ह। जवन महारत सीना में गोली गहिरे ह, मोरे लभर त बाबू एगो अहिरे ह। तो चलिए रुआ सबन के एक बार और हम मुखड़ा सुनाई तनी कि बाड़ू ठत बबी के करा बॉल प खड़े उठा ली हम तू हेराई फल प। सुना कि बाड़ू ठत बबी के करा बॉल प खड़े उठा ली हम तू हेराई फल प। तोर दीवाना लागे कौनो बहिरे ह। ए बाबू सुनो, जवन महारत सेना में गोली गहिरे ह, मोरे लभर त बाबू एगो अहिरे ह। जवन महारत सेना में गोली गहिरे ह, मोरे लभर त बाबू एगो अहिरे ह। तो उम्मीद करते नहीं मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहता नहीं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके, रुआ का बिल्कुल उसी चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहता नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सुन के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहते हैं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।